बाबू सिंह महाराज की जय। पूजा जगदंबा देवीनी, कृपा दृष्टी करू हमरा सेवा भायारी, आशीर्वाद पाठीसी लेतानी मानू छू तुखारी। सेवालाल भगवान की जय। तमारे हमारे गोरमाटी समाजेर माई संत शिरोमणी सेवादास महाराज तीन गुणेर नंगराज देगो। आणि सेवादास महाराज आतरी जाग जतन करन गोरमाटीन देगो हो। वा वा। करन तम हम से एकता वेरेचा। हा दे। करन ती शब्दमाई कने रुपये सेवा भाया वंदन करू छू, भजन सुरुवात करू छू। मार सेवा भाया। सेवा भायानी याडी छ, बाप छ, बेटा छ, बोडी छ, नात्या छ, पोत्या छ, गण छ, गोत छ। हा। आणि म्हणजे विश्व भगवंत कछ। वा, वा। का भजन को बार सेवा भाया छ रे भारत सतेरो। गण गोतेरो। आणि देव केना के सारी भारतेरो। सारी भारतेरो। वा, वा। अब थोडा सेकंद इतिहास देखा आपण। हा, आवडे। की गणपतीरो जन्म। हा। आणि सेवा भायारो जन्म। हा। करन ती करवाको। हा। नार सेवा भाया। हम गणपती अष्टमी नायक के नाके। हा। पण एवढी तिथे सेवा भायारो। हा। गोळी दिनी साती जणी, परसन घेती माया सगुणी, आठवो खाती धर्मणी। हा। ये अष्टमी नायक के हरकत छे। छे नी छे। बरोबर? हा ने। कारण एवढी इतिहास तिथे। हवा। पार्वती मेले गोळी गणपती बनाई। हा। हम पुरावा छ। छ, छ। पण एवढी तिथे तो सेवा भाया विश्व जननी, हा। विश्व निर्माण करेला आदि शक्ती प्रसाद। सेवा भाया। सेवा भाया। हा। पण हमारे सेवा भाया हम अभिमानेती गणे रुपये हाक मानो। हा। संकटे हाक मानो। वा, वा। हा, सुखेमा दुखेमा हाक मारे गरज। हा। आज समाज अच्छे पद्धती आवगो। वा। हर गामेर माई, हर मनक्यार मुंडे माई जय सेवालाल आवगो। आवगो। हा, हा। करन, मार सेवा भाया, सेवा भाया, सेवा कारण हमारे भजनेबद्दल हमारे काका हमें करेती प्रेम देवा सवाई, हा, सवाईराम सीताराम रेवा सेवादास नगर, इंद्रेशाती 21 रुपया भेटलो, भेटीबद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा। कारण के, छेनी पिंडेरो भरा बाला मांडेरो वोनी आखा ढूंढेरो। चंद्र सूर्य, चंद्र डागवेगो पण सेवादास महाराज छेनी। वा, वा। समाजेर माई ती संत वेतानी महान चले गे। हा रे। तमेन हमेन मालम, दादा काई केर गरज छेनी। वा, वा। बरोबर? हा। चंद्र वेगो डाग चंद्र। हा रे। पण योगी सेवा भाया भयो कोनी। वा, वा। योगी नबरा बापून भयो कोनी। हा रे। असे हे, यांनी केला खेळ। हा। संताची बुद्धी जगाचा। संताची बुद्धी जगाचा कल्याणा, दये झिजविता परोपकारी। वा, वा, वा। तमारे हमारे उपकारे सारू जीवेन त्यागी लेले। हा रे। ये जीवेन? हा, त्यागी लेले। झिजाव दिदे। वा, वा। तमारे हमारे उपकारे सारू। हा रे। या शिवा भाया, रामराव बापू तम हात दिते। हा रे। अन्न खादो कोनी? हा रे। ये 10 इंद्रिय बांध मेलो कोनी? हा, हा। अन जसो आयो वसो चलो गो, काई गरज रे भा। हा। तो समाज सारू कन के हे। हा। संताची बुद्धी जगाचा कल्याण। हा। जेर संतेरी बुद्धी रे तो सुखेर कमी छेनी। छेनी ना। जेर कन संतेरी बुद्धी रे, हा, सुखेर कमी छेनी, करन तमेन हमेन विभूती देवाळ संत। हा। वो चले गे। हा रे। अन जे आप धर्म गादीन चेतन करेवाळ हो, हा। जे अग्नि गादीरे ऊपर पाऊल मेलन बेसेवाळ हो, हमारे परम पूजनीय, हा, बाबूसिंग महाराज। हा। ई तमेन हमेन आशीर्वाद लागो छे। हा रे। अन रामराव बापू मोलका लगान चलो गो। हा रे। ऊ झाड लगागो, हा। तो ये झाडेर छेंडी बेसते जाओ कलागो। हा रे। आणि ये झाडेर सुवास लेते जाओ। वा। कारण आपणेन वता रेगोच माथो टेके सारू। हा। कारण गणेर ऊपर माई सेवादास महाराज वर्णन किदो। हा। थोडी वेळ माई काही लोक अपेक्षा छ बाई भजन सांभळ। कारण थोडी वेळ माई भजन सुरुवात करूचू। अंगेर मार्गे लागूचू। सद्गुरुनाथ महाराज की जय। जय हो। हम फुकट गमा नाकरेचा। वा, वा। कत गमारेचा के दुमा। हा। भिया रे जमानो आयो बिगाटा। भिया रे माता गमाओ फुगाटा। काका रे मेला दिया लोक हेटा। दादा रे झला लोक वाटा। यारी ए तीन दंडेरी चाहता। शेती मिठो। एकदम तम हम ठाले जायवाळ छे, ये मालम छे। ठाले जायवाळ छे, मालम छे। पण जेरे आंग तमेन हमेन काही तयारी करेल छे। हा। कारण भजने माईती काहीतरी वाते तमेन हमेन समजी छे। वा, वा। ओरे सारू भजन रच। हा। कारण काही को बा? हा। बिया रे जीवन। हमारे धावजी मामा चलो गो। कई चलो गो, तमेन हमेन मालम छे। हा। योगी रामराव बापू चलो गो। हा। कारण को एक दिन ठाले जायवाळ छा। हा बा। बरोबर? हा। ये देर माई आचो केरे आरवी आचो। हा। तो पिसारे काय लागेल? लागेल, लागेल। आचो केरे आरवी तो। हा। वा, वा। या थोडा सोंड दे रे। हा, कारण हमारे भजने बदल हमारो भिया मांगीलाल थारू आडे। हा, हा। मांगीलाल गोमा आडे, हेलो, हेलो। आणि हमारे स्वर्गीय धावजी मामारो समधी, हमारे विजय सरपंच ससरो, ये हमारे मांगीलाल भिया सामती हमारे भजने बदल 51 रुपया भेटलो, भेटी बदल धन्यवाद। वा। चालू विषय सुरुवात। कारण जीवन लारेती मावच लारेती। हा। भाडेती मळोच, भाडेती। हा, ये लाडेती रकाडे। ये लाडेती रकाडे गरज। हा। लाड कुकाई करे रो हा। हा रे। लाड कुकाई करे। कुकाई करे हो। हा। करे। ए भिया रे, कपडा। ई झगडा लेदे झगडा। हा। रंगारा करती कपडा लेले, मिसनेवाळे कन चले गे। हा। मिसनेवाळो कपडा कतरे सारू कतरी लगायो। लगा। झगडा के लागो। हा। ए दर्जी। आओ। सुंदर बनायस के लागो मार। हा ने। मार मालक पेरू। हा, शोभेच आहे। शोभेच आहे, हमारे सीताराम मामानिया। हा। हमारे दादा शंकर पटलियानिया। हा। हम शोभेच आहे। हा। कपडा को मामा। हा ने। कपडा दर्जी बणा नाखो। वाह। अन मालके कन, मालक पेरे सारू तयारी कीधो ना कपडा को। हा। महाराज, हो। मन पेरोची के लागो। रकाडेची कसे हो? मन कळो जो रकाडूची। हा, हा। हानु जमेनी के लागो। का? ई कपडा केरो तो मारी इज्जत कर, मारी इज्जत। म तारी इज्जत करू। म तारी इज्जत करू छु। वाह, वाह। जो जीवन एक कपडा दाखल छ। हा। ये जतरा इज्जत करिया, हा। वतरा सर्विस देवाळो छ। महान महान वक्ता बेटे छ, म एक सामान्य मनक्या तमार काई तमेन पठार देवाळो छु। हा। पण जेन जेन जसो जसो काम सदर छ, वसो कर साहब। कलेक्टर एक जिल्हा थांबतो आहे मामा। हा। पण यात्री लोक थांबतो आहे। हा, हा। कारण हमारे भजने बदल हमारे दादा शंकर चोकला जाधव आणि पोलीस पाटील हेवा माडलागुंडा, हमारे दादा सामती हमारे भजने बदल 101 रुपया भेट मळो, भेटी बदल धन्यवाद। वाह। चालू विषय सुरुवात। कारण काई को? हा। सुंदर कपडा एक दाखल तमेन हमेन जन्म देतानी भगवान मेलो। वाह। बनायेर अधिकार ओर हातेमा। हा। आणि लेजार बी अधिकार ओरच हाते। ओरच हाते। हा। तमार हमार हाते काई छेनी। हा। निमित्तेर कारण तम हम जन्मेन आया, निमित्तेर कारण। हा। कारण थोडा से इतने आचो रे जामा, आचो रे। जायरो। आचो रे जामा, आचो रे। जायरो। आचो भाग दो। आचो रे सारू खर्चा लागेनी। हा। आचो बोले सारू मेहनत करू लागेनी। हा। बरोबर? वाह। आपण आंगेन एक मनक्यान राम राम करे तो आंगेन मनक्या तीन बारी राम राम करे। राम राम करे छे। हा। हा, वतराज करतानी सगळे बहेन जाहीर छे। हा। ए बाई, जरा गपचूप रो नी। हा, धावजी मामा काई जान जवान गो कोनी। हा। हा, पोते पोत देखन गो छे। वाह, वाह। मरणू तो आवश्यक छे। हा नी। एके जागेर पर कबीरदास महाराज को, मरने से क्या डरना यारो, मरना खुशहाली। हा। मरणू खुशीरी वात छे के लागो। हा। काई मोत सत्य छे, मोत चुकेवाळ छेनी रे। छेनी। वाह। हा, मोत सत्य छे। हा, मोत चुकेवाळ छेनी। वाह, वाह। हा, भकम चले गे, म्हणजे काई जायवाळ छे। हा। हा। तू हाके देव, माईके हाके। हा, सावित्राबाई, जल्दी आ जाओ। सावित्राबाई। के बाई, वेगो। वेगो केलं तर तू चालत गेलो। घरी घरी आपण आयो कोर होशियाती पण कोण आहे गो वरी? ओर हातेती। तमार हातेम, तमार हमार हातेम बनायेर बी छेनी, लेजायेर बी छेनी। वाह। हा, हा। हा। ओर हातेम छे। हा। करण, घरी। हमारे भजने बदल जयराम उमाजी, हा, रेवाळ सेवादास नगर, उंदरे सामती 21 रुपया भेट मळो, भेटी बद्दल धन्यवाद। सावित्राबाई आजो, सावित्राबाई। आरीच, आरीच, आवच, आवच। हा, आहे की नाही? हम काय मत केलं? बाईनच बोलायला ठेवायचा। अरे, संतोष वाचन कर। सावित्राबाई झिलकरी, झिलकरी। हाँ, और साथ को साथ रामराव राजू चव्हाण, रेवाळ सेवादास नगर, उंदरे सामती 21 रुपया। घर या बहनों को हरी हुदे दिना, ओर हातेती फोड लेगो। कारण पुरावा छे एक जागेर ऊपर। हा। युद्ध चालो युद्ध। राम रावणेर युद्ध। हा। राम रावणेर युद्धेर माई कुंभकर्णेर आणि रामेर युद्ध चालरो। हा। अरे परबातीती दाड़ो दुबा होतानो कुंभकर्णेर आणि रामेर युद्ध चालो। वा। ये शरीरेर माई अंगारेर कारी टोचो अतरी जागरी कोनी कुंभकर्णेर। वा। अतरी बाणे धरस की तरी कुंभकर्णेर बालबिंगा हुयो कोनी। वा। वो ददारी कोई दुःखच हुयो कोनी। राम प्रभु थकगो। हा। राम प्रभु थकगो, दाड़ो डूबगो। वाह। राम प्रभु के लागो, सूर्यवंशी छ के लागो। हा। दन डूबगो तो युद्ध करतू आयनी। आय। युद्ध थांब दिलो, पण प्रभु विचारे प्रभु। हा। अतरी बाणे मारो के लागो, म कई हजारों राक्षस खतम कर नाको। वाह। मन घाम आयो कोनी। वो कुंभकर्ण के लागो, अतरी बाणे मार दिलो छू। तरी के लागो कुंभकर्ण। सावित्राबाई, 700 पब्लिक गोळा आयगी खतम। सावित्राबाई। रामेन वाटेन लोको। हा। की मार के लागो काई। टाइम चाहिए, टाइम चाहिए। वच। अन कुंभकर्ण मरलो कोनी म्हणजे मन मोर आवच, मन कुंभकर्ण हाते मरणू लागेच। हा। राम विचार करेन लागो। हा। पण ही वात फिकीर पडगी हनुमानेन। हा बा। हनुमानेन मारुती रायान फिकीर पडगी। हा। मार प्रभु थको के लागो, कुंभकर्ण मरो कोनी। तो कुंभकर्ण हनु मरेनी मामा। हा। कुंभकर्ण हनु मरेवाळो छेनी। हा। कुंभकर्ण मौत कत छ? राम तो मार मारन थको। अन फिकीर मारुती रायान पडगी, मारुती राया के लागो, कुंभकर्ण हनु मरेनी के लागो। अन मारो प्रभु नानक्यापणो लेनी। वाह। मार राम प्रभु नानक्यापणो लेनी। वाह। और कुंभकर्ण मरेनी, फिकीर मारुती रायान पडगी। हा। पछ मारुती राया पुछडीन के लागो, पुछडी। हा। ए पुछडी, हाव। आज तोने एक काम करू लागत। हा। काई काम करेल छ के लागो। वाह। काई काम करेल छेनी। जरा के लागो राम युद्धेर हुबरगो। हा। जरा वो काकेर माई जान गुदगुली तुटाले लागतो के लागो। वाह, वाह। तो पुछडी की प्रभु छ जकेरो सेवक छ, जकेरो मालक छ, आपण वोर सेवक छा के लागो, वो थटा करतू आयनी। वाह। वो थटा करतू आयनी। करतू आयनी। पण राम प्रभु के लागो। हा, मामान लगा। वाह, वाह। हा, मामान लगा। कारण प्यारे भाई बाप। कोई सर केरे छो, कोई। सावित्राबाई, कितनी बार आगी बाई तोरे? सावित्राबाई। 40 रुपया, 40, 40। मग कन्यारो छू नी मामा। 25-30 हजार देखे ना बोला। घरी